इलाइक़े में वेठो आहियां जिते शियालमा कौंसल ज़िला टनोलिया जे सदर ग़ुलाम अब्बास मरी साहब असां सां मौजूदु आहिनि ऐं हींअर जेको मुहर्रम हरम जे हवाले सां जेको टनोलिया ज़िले जी मौजूदु आहे जेको सूरत हाल आहे हुन हवाले सां असीं ग़ुलाम अब्बास मरी साहब सां तफ़सीली ॻाल्हि ॿोल कंदासीं। न सिर्फ़ शिया जे लाइ बल्कि तमामु इंसानियत जे लाइ हिकिड़ो करबला जो जेको बि आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी क़ुर्बानी ये तमामु इंसानियत जे लाइ हिकिड़ो ज़िंदगी गुज़ारण जो ऐं दर्स आहे। छाकाणि त मज़लूम बि आहे ज़ालिम बि आहे दुनिया में, पर इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी इन क़ुर्बानीअ खां पोइ ज़ालिम जो डपु ख़तमु थी वियो हले माण्हुनि में जा। रही ॻाल्हि इंतिज़ामात, अॻु में बि इंतिज़ामिया एडमिनिस्ट्रेशन अमन अमान जे हवाले सां ये इंतिज़ामात कंदी रही आहे ऐं हींअर बि उहे इंतिज़ामात जेके आहिनि उहे उन्हनि कया आहिनि। असां उन्हनि मञा मुतमइन आहियूं। इंशाअल्लाह ताला जेके बि इंतिज़ामात या जेके मसइला मसाइल हुआ उहे मीटिंगुनि में डिस्कस थी चुका आहिनि। उन्हनि मञा काफ़ी सारनि मसइलनि खे हल करण जे लाइ इक़दामात थी चुका आहिनि। बाक़ी ॿियनि ते कमु हले बि इंशाअल्लाह उहे थींदा। असां ख़ुदि उम्मीद आहियूं इंतिज़ामिया डिस्ट्रिक्ट टंडोला जो डिप्टी कमिश्नर और SSP साईं सलीम शाह जी तव्हां ॿुधो हूंदो ग़ुलाम अब्बास मरी साहब जी ॻाल्हियूं शियालमा कौंसल जेको ज़िले जा टनोलिया जा सदर आहिनि उनजो चवणु आहे त सिंध में किथे किथे नाख़ुशगवार वाक़ियात थींदा आहिनि मुहर्रम हरम जे महीने में, पर जेको असांजी जेको सिंध हुकूमत आहे या ज़िले इंतिज़ामिया मुक़ामी सतह ते हूंदी आहे उहा असां सां मुकमल तौर ते स्वीकार कंदी आहे। असां उन्हनि में मुतमइन आहियूं। असांजो जेको आज़ादारी वारो जेको अमल आहे हीउ इंशाअल्लाह जारी रहंदो। राजा साजिद ख़ानदार कैमरा नो आहे।